परमेश्वर नाद ब्रह्म परमेश्वर सगुणरूप साकार ओकारनादि अनन्त अथा गम पार सूरस्पर्श सुरश्रवण सुरस्पर्श सुरश्रवण श्वासण मीरा स्वरति तिि मि भी स्वर स्वरचिन्तन स्वरभाषा स्वरचिन्तन स्वरविश्वाकार ओङ्कारणादि अनन्त अथाङ्ग परम् पार सप्तसूर स्वर्गसात सप्तसूर निधान सञ्जीवक सुख निधान सञ्जीवक शाश्वतमृत धार ओकारणादि अनन्त अथग परं पार ओकारणादि अनन्त अथग परम पार नाद ब्रह्म परमेश्वर नाद परमेश्वर स साकार परमेश्वर सगुणरूप साकार ओकारनादि अनन्त अथा ग परम्पार सूरस्पर्श सूरश्रवण सूरस्पर्श सुर मीरा चागर भी स्वरति मीरा चागर स्वरचिन्तन स्वरभाषा स्वरचिन्तन स्वरविश्वाकार पार सप्त अथाङ्ग परम्पार सप्तसूर सप्त सप्तसूर स्वर्ग सा स्वरसान्त्वन वेदनात् सुख निधान सञ्जीवक सुख निधान सञ्जीवक शाश्वतमृतधार ओकारणादि अनन्त अथो श्वर नाद ब्रह्म परमेश्वर सगुणरूप साकार ईश्वर नाद ब्रह्म परमेश्वर सगुणरूप साकार ओकारनादि अनन्त अथा ग परम्पार सूरस्पर्श सुरश्रवण सूरस्पर्श सुरश्रवण स्वर गन्धिताश्वासन मिरा सागर भी स्वरति मीरा सागर भी स्वर स्वरचिन्तन स्वरभाषा स्वरचिन्तन स्वरविश्वाकार ओङ्कारनादि अनन्त अथाङ्ग परम्पार सप्तसूर स्वर्गसात सप्तसूर स्वर्ग सात स्वर सान्त्वन वे सुख निदन सञ्जीवक सुख निधान सञ्जीवक शाश्वतमृत धार ओकारणादि अनंत अथग परम पार ओकारनादि अनन्त अथा ग परं पार नाद ब्रह्म परमेश्वर नाद ीश्वर सगुणरूप साकार ईश्वर रूप साकार अथांग परम पार सूर स्पर्श सुर श्रवण सुर स्पर्श सुरश्रवण स्वरगन्धिताश्वासन तिमिराचा गर्भिस्वरति ईश्वर तेजोमय हकार ओङ्कारनादि अनन्त अथाङ्गर साध्य स्वर साधना सूर साध्य स्वर साधन सुररूप स्वर दर्पण स्वरभाषा स्वर स्वरभाषा स्वरचिन्तन स्वरविश्वाकार ओङ्कारनादि अनन्त अथाङ्ग परं पार सप्तसूर स्वर्गसात् सप्तसूर सुख निदान संजीवक सुख निदान संजीवक शाश्वत मृतधार ओकारणाद परम पार कुष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा बेल वर क्लिक करा शुद्ध सांप्रदायिक चाली कीर्तन प्रवचन कथा पारायण असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा